My name is Lillo जी। तो मैं के करूँ? मैं इस घर का बड़ा लड़का हूँ। मेरे बाटे में ना जी, एक प्लाट आवे जी, एक किल्ला आवे जी, अर आधा घर। तो मैं के करूँ? मैं न्यू कहूँ था जी, दूसरा ब्याह नहीं हो सकता जी? प्राणी दे के कोई नई मिल जे जी। आपके पास ऐसी कोई स्कीम है? एक बात बताइयो, आपका हो रहा है? ना, मेरा ब्याह ना हो रहा। तन्ने के मतलब है? तेरे ते क्यों बताऊं मैं? इसा जी हो, के बताऊं, पसंद तो आप हो। तेरा इसा मारूंगी ना, दीवार में बड़ेगा जाके सीधा, हरामजादा। वो तो जी आप मजाक में भी बुरा मान गए। वो तो मैं आपके साथ सलाह मशवरा करूं था। वैसे तन्नू, आइडिया तो बुरा ना है, जुकर इसके बाप का फद्दू काट्या, न्यूए इसका फद्दू काट दे। कित खो गए जी आप भी? बता, आप भी बहुत दूर चले जाओ हो सोचते सोचते। मैं न्यू कहूँ थी, के के हिस्से आ रहे आपके? मैंने बताई थी ना, आधा घर, एक किल्ला, एक प्लाट मेरे नाम। अच्छा जी, तो आपकी डिमांड के है? ना जी, डिमांड तो मेरी कोई बड़ी नहीं, बस न्यू कहूँ था, इसने ले जाओ, इसके बदले च कटोरी दे जाओ। कोई रोटी नी, कोई टुक्का नी, कोई चाय नी, कोई चू। के, के, के कवे है? मतलब कुछ नी, काम नी करती बस। और ऊपर तो नौकर बना के राख राख्या हूँ जमा हिप्पो-सी ने। ओहो, बहुत दुख भरी दास्तां है जी आपकी तै, लिल्लू जी। आपने ना प्लॉट बेचना पड़ेगा। अर जी, आपकी ना दो कंडीशन पे ब्याह हो सके है। या तो आपने उससे तलाक देना पड़ेगा, या फिर उसकी दुर्घटना में मौत हो जा। इसा है जी, दूसरा ऑप्शन ठीक है। तलाक कोन देवे जमा भी। देख लो जी, बहुत रिस्क है इसमें। कोई दिक्कत नहीं जी, don't care, Lillu is there. ठीक सै, तो फिर करो 50,000 रुपये इकट्ठे। अर एक और आओगी ओढ़ने आली। ठीक है जी, अगर आप कहोगे ना, जमा पक्का। काम पक्का हो जाएगा ना? जमा पक्का सै। जब तेरे बाबू का ब्याह करवा सकूं मैं, तो तेरा नहीं करवा सकती? ठीक है जी, मैं चालूं जी, किसे आगे बताइयो ना जी। अर मैं भी जिक्रा ना करूँ, जा। बाय। बाय। चलो, एक और मुर्गा फंस्या। सुमन जी, मन्नै आप तै एक बात करनी है, अगर इजाजत हो तै। इजाजत तो नहीं है, लेकिन इज्जत से आप मुझे मम्मी जी जरूर बोल सकते हो। न्यू क्यूकर मम्मी जी कह दें? म्हारे बाबू का तो दिमाग सठिया रहा है बुढ़ापे में। बता के जरूरत थी इस उम्र में ब्याह करण की? हर जरूरत वे आप तै थोड़ी बतावेंगे। अर बेचारे नू कहवे थे कि टाइम पे कदे टूक भी ना मिले उन तै। यो तै जी हर घर का मसला है। पर आप एक बात बताओ, आपनै मेरा बाबू पसंद क्यूकर आया? बस जी, इनकम और दिन कम। के मतलब जी, मैं समझा कोन्या। समझ बस इतनी सी है कि उननै लुगाई की जरूरत थी अर मन्नै किसे के सहारे की, बस। अच्छा, मैं न्यू कहूँ था जी, किसे नै और किसे नै सहारे की जरूरत हो, तो बता दियो। सब तै पहला ऑफर अपने खातर होया करे। या बात तो है, पर आजकल पैसे का जमाना है ना, और बिना पैसा कोई किसी नै बूझता है ना। बैंक में धरण तै बढ़िया किसी के हाथ पे धर दो और आगले का हाथ थाम लो। अरे, मैं तो कईयां का हाथ थाम लूं, पर के करूं, मेरे गले में तो वा कांजरी घल रही है। फिर डर किस बात का है? दे दे तलाक। के करूं जी, इसका बाबू थानेदार लाग रहा है और बार बार धमकी देवे है, जेल करा दूंगी। ओहो, माड़ी बन रही है तेरी गेला तो। माड़ी माड़ी नी जी, आप मेरी सारी सुन लोगे ना, तो आंख्यां में तै आंसू आण लाग जांगे। अच्छा, इसा के होया? जोड़ी तो ठीक ठाक सै थारी। इसी लागे मेरी गेला चलती, जणु मैं इसका बाबू हूँ। बालक ही तो है। इब तू चाहवे के है? मैं जी इस समस्या का समाधान चाहूँ। क्यूकर? मराठ के ब्याह करवा दो, कती सुथरी सी तै। अपणी पसंद की ल्याऊंगा इबके न। 50,000 लागेंगे पूरे। 50,000? काल तड़के तेरे हाथ में। फिर परसों बहू का हाथ तेरे हाथ में। Deal done? Done. Cut गया यो मुर्गा भी। जितनी आग या भीतर में लाग रही सै, उतनी आग इस चूल्हे में लाग जा तो ठीक ए ना हो जा। फोड़ दी कती मेरी। इसे में बैठ के देख ले, लाग जाओ तो। मन्नै तेरे तै कई बै कह ली है, तू मेरे बटपेड़े में मत आया कर। तू है चौराहे आली माता। जो तेरे फटपेड़े में आऊंगा मैं। लीलू, मन्नै इसा लागै तेरी देही मसाला मांग रही है, कई दिन हो गए। इसा है, याड़े चुप हो जिए, कदे कोहणी गेल बांगी कर दूं तन्नै। मन्नै इसा लागै है, असर हो लिया नई मम्मी का। असर असर नी, अकल इब्बे आई है, मर्द मर्दे होए है। जाके चून छाण ल्या, तन्नै दो टिकड़े खाणे हैं तो। अच्छा, चून छाण के ल्याऊं जो मन्नै रोटी मिलेंगी? पहले भी तो न्यूए मिल्या करती। इसा है, पहला की बात न्यारी थी। ठीक है सोनिया, बहुत कुछ बदल गया है। कंट्रोल। बदल तो मैं दूंगी तेरे मुंह का नक्शा, जब मेरे कहे में ना चाल्या तो। मेरे गेल्या है ना, घणी जबान लड़ाण की जरूरत नी है। मेरी सालगी ने तेरे घरां छोड़ आऊंगा, ना तो देख ले फिर, उड़ै जांदे होड़ी नदी में धक्का दे दूंगा, फिर लाश भी नी पाओगी। लीलू, तू दारू पी रहा है के? दारू दारू नी, इतने दिनां तै गम पी रहा था, गम। अर सुण, इब या थारी तानाशाही नी चलेगी। भारत देश हमारा है, भागो और भारत छोड़ो। अच्छा, ये भाषा भी अपनी नई मम्मी आली बोलण लग गया। टाइम रहते संभल जा तो फायदे में रहेगी, नहीं तन्नै बेरा है ना कितना खतरनाक आदमी हूँ। मन्नै नू तो बेरा सै कि तू आदमी सै, पर खतरनाक तो तू इब्बे होया सै। इसा है, रोटी बना के है ना, जल्दी बेड पे लिया, समझगी? वरना देख ले फिर। हाँ ठीक सै, तू चाल, मैं ल्याऊं हूँ। तू आप बोल आप, समझगी? हाँ हाँ, समझगी जी, जाओ आप। आप जी, जी ने थोड़ा लंबा कर ले, निकाल दूंगा तेरा जी। यो हो के रहा है इतना बदलाव? यहाँ सो रहे हो? खड़े हो जाओ। मैं गोबर डालने जा रही हूँ, इतने तुम भैंस अंदर बांध देना और दूध निकाले मिलना मुझे। क्यों, तेरे बाप का नौकर लाग रहा हूँ मैं? मेरा काम ना यो, समझगी? कर ले अपने आप ही। मैंने तुमसे कई बार कह रखी है, उल्टा बोल के मेरा दिमाग खराब ना करा करो, वरना। वरना? वरना क्या कर लेगी तू? मैं अपने पीहर चली जाऊंगी, फिर आने वाली नहीं हूँ। चली जा फिर, तू क्या सोचे है, तेरे बिना यो शहर सूना हो जाएगा? यार तो ऐसे ही काचे काटेंगे, समझगी? चलो मैं तो समझगी, पर तुम ना समझे। मेरे पे ना होता इतना घर का काम। वे तो सांडनी आ रही है, वे तो कुछ करती ना है, मेरे पीछे पड़े रहे सब हाथ धो के। ओ, और नई मम्मी है मेरी, और दूसरी बाबू की साली, यानी मेरी मौसी, और उसके बारे में कुछ कह दिया ना, जाके घरां बाबू तै बता दूंगा। जा, कह दे जाके, तेरे बापू को तो शर्म है ना, और है तुम्हें भी ना। अपने बच्चे खिलाने की उम्र में अपने बाबू के बच्चे खिलाओगे अब तुम। ई जीभ नै तो कम चला, चुपचाप जाके सारा काम कर ले। और ये गोबर? यो गोबर भी चाहे इसने ठा के खत्म करे, चाहे खा के खत्म करे, ठाण में पाणा नहीं चाहिए। ठीक है जी, जितना मेरे से होगा मैं कर लूंगी। सारा करणा पड़ेगा मैडम, जुकर दूध की बाल्टी नै सारी नै खत्म कर दे ना, न्यू सारा काम करे पाइए, ठीक है? अर काम करके डार्लिंग घर आ जाइए। ठीक है। अब इसमें क्या घुस गया? सोनिया से बात करती हूँ जाके। ले बरमा, सारा टोटल मिला के है ना, अपणा 6 महीने का खर्चा लिकड़ जागा। वा तो बात ठीक सै, पर उन दोनुआं तै बन्नो ल्या के कित तै देवेंगे? अपणा काम बनता, भाड़ में जाओ जनता। पर हमने इन धोरै जो पीसे ले रखे हैं, उनका के? पैसा तै काम ना चालै, बुड्ढा घणा ए माल दबा रह्या सै। इतने तू इस बुड्ढे तै माल काढ़, इतने मैं इन दोनों छोरयां नै खाली कर दूंगी। आइडिया तो यो तेरा सही है अर काम भी सही करेगा, पर वे दोनों बहू, उनका के? ओहो, उनकी कौन सुणे है? मैच एक तरफा सै अर खिलाड़ी भी अपणे सै, अपणी टीम जीतेगी। हाँ, पर होशियारी तै, किसे नै शक ना होवै। ओहो, आज तक हमने कितने कर्म कांड करे सै, आज तक फंसे सै हम? फंसे तो कोन्या, पर वे जो दो बहू सै ना, दोनों चंडाल सै पक्की। तो हम भी उनकी बुआ सै, ठीक है। चल तो फिर, लाग जा काम पे। ठीक सै। जे इनका कोई इलाज ना बंध्या ना, तो नास ए हो जागा। अब क्या इलाज बंधेगा? अब तो ब्याह हो गया। ए, ब्याह टूट भी सके है। ना, मैं ना टूटन दूं ब्याह। इब तू उनकी साइड सै। किनकी साइड? के कह रही है? ए, मैं उन दोनों की बात करूं सूं, एक वा बाबू की बहू होगी अर एक वा छोरी होगी। ओहो, अरे मैं तो अपने वाली की बात सोच रही थी। तू ना सोचा ए मत कर। दीदी, तुम कहो तो बापू से बात करें इस बारे में। ए, बाबू भी तो उन्ने की साइड सै। तन्नू, सुमन। देख बाबू आ गया, खड़ी हो ले। ले, कर ले बाबू के दर्शन। भीतर बड़ते अपना नाम लिया करता, और आज देख। बापू, हमें आपसे बात करनी है। थाम दोनों मेरे मुंह ना लागो, मन्नै थारे ते कोई बात ना करणी सै। बाबू, म्हारी बात तो सुण ले एक बै। इतने साल हो गए, थारी ए ना सुणी सै हमने तीनों बापू बेट्यां ने, हैं? थमने के किसे की सुणी सै? बापू, मैं नू कहूँ थी, वो आपके बेटे। कोन्या मेरे वे बेटे, सुसरे तेरे, रांडां के गुलाम। पर बाबू, वे इसे ना रहे इब। वे इसे रहंगे क्यूकर? जोकर उनकी माँ उन्हें जाम के गई थी, उसे तो थमने छोड़े कोन्या। पर बापू। पर वर हो रही सै, न्यू करो, तीन कप सुथरी सी चाय बणा के भीतर कमरे में लियाओ। सुणगी? देख लिया, होगी तसल्ली? सुण ली होगी बाबू की बात। बणा इब, चा बणा उन खातर। बापू ने नाम तो लिया ना कोई सी का, जा अपने आप जाके बना ले, मेरे बस की ना है। तू मेरे पे पिटेगी के? जाके चा बना ले। ए, कमजोर देख के ताकत कम मत ना मानिए, बुड़का बुड़का खा जाऊंगी मेरी भाभी सौक ने। तू उनने जाके खा ले ना बुड़का बुड़का, तू मन्ने खावे। तू भी जोर उन पे दिखा ले जाके, मुझ पे दिखा रही है। चाल ना जाके आगे चा बना ले। अपने आप बना ले जाके, मेरे पे ना बनती। तू पिटेगी मेरे पे? तू क्या कह रही थी हरामजादी? हाथ तो लगा के दिखा, हाथ तोड़ दूंगी, बता रही हूँ मैं तुझे, आ जा। यू शेरनी का दूध है, इमें बहुत ताकत है। अरे ताकत इसमें ना होती, इंसान के भीतर हो है। थी तो बहुत, या तो टेम की इसी तीसी होगी, नहीं तो कदे मैं भी सुथरा छोरा था। तू भी मम्मी की तरियां डायलॉग मारण लग गया, के बात है? भाई इसा है, हिम्मत भी तो मन्ने ओड़े ते मिली है। मतलब? जो वा छोरी है ना, बाबू की साली। मौसी हमारी। आ, कड़े की मौसी, अपनी के सगी है। मैं तो ब्याह कर ल्यूंगा उसते ही। सोनिया का मारूंगा झाड़ू और गेल तलाक। ना भाई, ब्याह तो मैं भी कर सकूं। नो, नो, हाफ पेमेंट कर राखी है। अरे मन्ने पूरे 50,000 रुपये दे रखे हैं। और सुमन जी नू कह थी, अपनी कत्ती पसंद की छोरी ते ब्याह करिए। सही कह, यो तो है ना, यो तो अपना खरना सुधार देगी। हाँ, पर एक बात बताऊं, किसे ने बेरा मत पाटण दिए। हाँ, या सही कह तू, दीवारां के भी कान हो हैं।